कड़े जाण लाग रहे हो? के है? के के है? तड़क्यां के घर ने कोनी आए हो और इब कड़े घूमो हो? फिर? अब मैं तो कोनी आया हूँ घर ने। तू अड़े के करे दोपहरी में? पाणी लेण आई हूँ कुएं पे, मटका धरा सिर पे, दिखदा कोनी के? रहण दे, बेरा मन्ने किसा पाणी लेण आई है तू। कहणा के चाहो हो, के मतलब है थारा? मतलब यो है, दोपहर पाई तन्ने पाणी लेण ने, तड़के कड़े जा रही थी। असली बात तो या है ना, अपणे यारां ते मिलण आ रही होगी अड़े। दो घूंट पी के ना खुद तो घर ना आया कोनी, ऊपर ते मेरे ऊपर एल्जाम लगावे है, शर्म कोनी आंदी के? ऊंचा बोल के साबित के करणा चाहो तू? अक सच्चाई ने छुपा लेगी? इसा मारूंगा वाला हाथ का तेरे। थप्पड़ भी थमी मारो और गलत भी थमी। क्या? मैं कड़ा गलत सूं? गलत तू सै, निरा निरी दिखण लाग रही। के दिखण लाग रही? घर का काम करके तो आऊंगी कुएं पे पाणी लेणे। फिर घर का तड़के ही करे रे। अरे घर का काम तो घर ने कोडे पे कर ले जी। खुद घर में टिक्या करो, जब बेरा पाटे घर में के काम सै। घर का काम ही मैं करूंगा, तो तू के करेगी? आड़े गीत गाओगी? थम गाल में बेइज्जती कोन करो, थम रागनी ते कम गाण लाग रहे हो के? एक तो जबान ना लड़ावे, मत। जबान भी मैं लड़ा रही हूँ के? चल तू घर ने। ठीक है, मुंह घर ने चल। हाँ, घर ने जा रही हूँ, आ जा। देखूंगा तन तो, तेरी अकड़ काढूं आज। आ गया तने घर, कै घंटे में आवेगी? ले पी ले पाणी, चाट ले इस धरती ने। माँ बेटा ने छाती भर राखी है, घर में तू कोन बोलण देंदी और वो बाहर कोन चुप होंदा। के बात? यो मटका फोड़न की किसने कही तेरे ते? मेरे बस की कोनी पाणी लाणा, अपने लियाए कर जाके ना। तेरे बाप ने दो चार नौकर छोड़ राखे सै, वे ले आवेंगे। तो मेरे बाप ने ब्याह राखी और बेच कोन राखी। तो काम तो करेगी घर का। और के बात है, क्या ताती तावली हो रही सै इतनी? काम करूंगी ना सुबेरे सांझ का, तो नू कोनी मन्ने सुणाओगे, यो काम यो करण का कोनी, यो टेम यो करण का कोनी। फिर एक एक घंटा एक काम में लगावेगी, तेरे तो कहण ते भी गए के हम? तो माँ हिसाब सर की कही जाया करे, अगली तो पूछ तो ले कितनी परेशान दिखण लाग रही है, हो जा सवेरे पहले शुरू। इनने के मतलब है, इनका तो बस काम होणा चाहिए टेम पे। हे चंबो चाली, घणी बीच में ना बोले, और काम ना करेगी तो तेरी धोक मारूंगी माड़े। काम तो हमें करां हम, पर गुणस्यान कोन्या तेरे। आई बात समझ में? बाबू ने तू टिकण दे ने, हमने घर में तू टिकण दे ने। चाहवे के है इस घर में, जेठ जी जेठ जी रवे के? मेरे ऊपर चिल्लाण तो बढ़िया है, वो लड़सेरा सिर पर चढ़ा रखा ना, उसने कह्या कर। एक काम करो, हम माँ बेटे ने जहर की गोली ल्याके दे दो, हम मर जावांगे, थारे कालजे में पड़ जाएगी सीलक। और तुम सुधर जाओ ना, बोलण का लहजा ले लो, ढंग ते रह लो। क्यों, तेरा के बिगाड़ दिया इस हमने? दिमाग खराब हो रहा के माँ? दिमाग खराब हो रहा सै? के बात सै? बात बता। हम बोलदे कोनी ना, जा करके सिर पे चढ़े हैं। ए बेबे, तू भी ना बोलती तो कोई बोलता भी ना होगा। वो तेरा बेटा गेर के हलक में दो बोतल, गाल में गाली देण लाग रहे। तो फिर के हो गया? मर्द माणस तो पिया ए करें। तेरे जिसी माँ बद्दर हो जाए ना तो कर भी के सके बहू? किसने समझावे है तू? इसने तो बिगाड़ रख्या है। के बिगाड़ दिया? अपना जाके काम कर ल्यो, समझ गई ने? काम तो थारे बस का कोनी, बोलना बोलना बस की सै। और कौन पलोथण बना के दे रहे हैं, हम काम कोन करदे तो? हम बे, घणे पलोथणे पो दिए होंगे। चल, चल, जा, चल। तेरी बाट देखे रसोई। उसने मना ले, तेरी बाट वो देखे उड़े। माँ मना ल्यूंगी, यार तो झाड़ू काढ दे। जिंदगी है तो इसी हो लोकेश। और ले। ठंडा गेरू के लो। हाँ, मिला दे भाई, ठंडा मिला दे। बगाना ना मिलाओ, इतने रुपये हैं। ले। चीयर्स। अरे वाह। हाँ, सुना ले भाई। बस भाई। क्या चल रहा है? के चलेगा भाई, जिंदगी मौज में है। सारे टोह लिया, मेरा सुसरियो कित बैठे सैं। डट जाओ, आज मैं बताऊंगा थमने। आज प्याऊंगा तने, के तो छोड़ देगा। आज बताऊंगा तने। अरे, ओ, घणा है वो हो रहा सै, घणा शराबी पाक गया तू। ये होगा फिर? सारे टोह आया मैं। सारे टोह आया। ये बात हो गई। सारे टोह दिया। और सारी आग न मर ले। आग न डिग ले। क्या बात हो गई? बेइज्जती करवा रहा है। अरे मारे मेरा सुसरा 24 घंटे पिए जा और इसकी आरती तारूं। क्या बात हो गई? आग न मर ले, आग न डिग ले। ए सुसरा, क्या बात हो गई? आग न डिग ले, आग न डिग ले, आग न डिग ले। चल। यो जिद्दे सुधरेगा, इतने कोना सुधरे। आगे ने चाल ले। उल्टा मुड़ मुड़ लख, उल्टा मुड़ मुड़ लखावे सै। चल तू आज घर ने। और आगे ने मर ले सड़ सड़े। गहने मेरे दे। ले, ले, गहने मेरे दे। मैं एक आधा तेरे भी धर दूं, तन्ने तो मठ मार रखा है यो। क्यों इसकी देही बता रखी आपने? देही बता रखी इसकी ससुरे की। तू मारण लाग रहे, छोड़। सारे गांव में बेइज्जती करा रखी इसने। ठीक करे बाबू, और दो दे इसके। चुप हो जा, नाश करनी तू। हाँ, वा नाश करनी सै, नाश तो सारा तू करी सै। क्या का नाश कर दिया मन्ने? नाश का ये दिखता कोनी के नाश कर रखा है। पायां पे खड़ा भी कोनी हो सकदा, इतनी पी राखी सै। सारा चौक पे मार डाला मन्ने सारे। भाई, चुप हो जा, मेरा ससुरा डटता है कोन्या। एक बात बता, मेरे छोरे की बेइज्जती करने का तन्ने ठेका ठा रख्या सै के? मैं तेरे, मेरी सासू रांड का तेरे भी धर दूंगा गट्टे पे। अरे तन्ने इसकी बेइज्जती दीखगी अर मेरा नाम डुबो रख्या साबत गाम में, वो कोनी दिखता? तेरा किते नी नाम डूबता, छोरे की देही बता राखी तन्ने। इसकी कोना, मेरा जी तो इसा कर रहा है, तेरी भी गट्टे न फोड़ करूं गेर काढी। कर दे बाबू यो काम, नहले पे दहला हो जाएगा। डट जाएगी। अर असल बात तो या है ना माँ, दूसरा बाप है मेरा, जिद मारा मेरे इतने, न्यूं तो कोनी कहंदा किमे। अरे थारे माँ बेटा का फतूर बन रहा सै, दूसरा बाप सै, मतलब सारे बालक बराबर सै। बराबर कोनी श्याणा, तू झूठ बोल रहा है। सारी हाण भेदभाव करता रहवै सै, ना तू पल्ले कोनी मारता। उसका मारूं क्यां तै? अगले में कोई ऐब सै, कमाण लाग रहा सै, ना नशे का ऐब, दारू का ऐब, ना बीड़ी का ऐब, ना इसमें 70 ऐब भरे सै। बस कमाणा कमाणा दिखै सै, मेरा छोरा भी कमा लेगा। अरे बेटा। हाँ, बूढ़ा होया पाछे कमावैगा यो। यो बूढ़ा हो गया, यो काल का बालक सै, तन्ने बूढ़ा दिखण लग गया। तन्ने दिखे काल का, भीतर मर ले। ना बना दूंगा तन्ने मास्टरनी उरे। चल बेटा। नहीं माँ, अपनी कदर कोनी आड़े। अरे चल जा मेरे सुसरी औलाद, क्यों मेरी छाती में लात गेर राखी सै? बहुत बढ़िया। अरे सोए जाइए, नींद काढ ले सारी। ससुरा आली रांड, कालजा पाड़ेगी के? आराम तै बोल ले, सुणता कोनी हमने। तेरा कालजा ना पाटता, कालजा तो मेरा पाट रहा सै। शर्म को आंदी ना तन्ने? एक काम करेगा, पड़ जाएगा इस खटोली पे। दूध भी तन्ने भावै था, तन्ने लूणी चाहिए। घास तेरे ल्यान्दे हाणी तेरा जी रोवै सै। इब काम करूं तो लोटूं भी कोनी के थोड़ी बहुत आड़। सारी उम्र तन्ने सो सो के काट दी। एक बात बता, सारा दुख मेरे कर्मां में लिख्या था के? फिर मन्ने लिख्या है, अपना लिखवावां सुथरे से। जित्ते तो ना चालण दे मेरा नुए, इब भी ब्याह के दिखावै सै। बबाऊं ना तो और के करूं? काल तै मेरा छोरा घर नै ना बड़ लिया, उसने टूक पाणी खाया सै के ना खाया, है ढूंढ में किसे नै चिंता। फिर इब क्यों रोवै सै? जित्ते तन्ने समझाया करता, इन्ने समझा ले, समझा ले ना, जित्ते तो बैठा दिया सिर पे, इब बाहर नै हांडेगा, जित्ते तो सिखा दिया वो मूत पीणा उसतै। इब के बेरा कित पड़्या होगा पिए वो। फिर एक आधी घूंट तो ले ही लिया करे बालक, तन्ने मेरा छोरा कती बेवड़ा मान लिया के? उसने जाके टोह ल्या, मेरी भी छाती सीली हो जाएगी। कित टोह ल्यूं, उसका कोई ठिकाणा सै? के बेरा कौन सी नाली में पड़्या पावैगा वो? टोह ले उसने जाके। हाँ, हाँ, क्यां नै जावैगा तू? तेरी औलाद होंदी नै भाज्या जावै अर मेरी सै, बेरा सै इस बात का। उस टाइम तो नू कहवै था कि ना, मेरले बालकां तै बढ़ कर राखूंगा। एक बात बता, के मैं तेरे बालकां का ध्यान कोनी राखती के? तो राखण लाग रह्या, और कुकर राख्या करे? समझा तो ले जी, उन्ने समझाण चालूं जी, तू बीच मार के खड़ी हो जाए। तो किस तरह समझाया करे? तू तो सीधा पाड़न भाजै सै उसने। बालक ने प्यार तै समझाया करे, पर ना, वो तो तेरे बस की कोन्या। अरे तू माँ सै डाकण, अपणा आप तो नू कह ले लिए एक आधी घूंट, वो आज एक आधी ले सै, तड़कै बोतल पीवेगा, परसों और जरी करने मंगावेगा वो देसी है काढ काढ के, और दूणा मरेगा। मैं नू कहूँ सूं, तू जाके उसे टोह ल्या, मैं आप समझा दूंगी। और मेरे छोरे तै ना किमे कह नहीं देगा, अपणा आराम तै लाइए, कदे ठा ले ना बांगड़ा उठे। मेरा तो फंस गया, देही बता के ल्याऊंगा किमे लखण दे ले उसने, ब्याह तै राख्या है, कुआरा कोन्या इब, वा भी क्या एक लाग बेचारी। क्या चीज का दुख कोन्या उसने, सारी चीज मिले सै घर में बहू ने। हाँ, तो तन्ने तेरी बस अपनी औलाद दिखे सै, और किसे का, वा किसे की औलाद दे कोन्या। हाँ, औलाद। समझाण तै तो गई उसकी मेर और ले जा। ना, ना, मार द्यो, बढ़िया रहेगा, कटेगा कलेश। अरे जाऊं सूं दे बिटो के, लागी डिजाइन। क्यां नै ले आवेगा तू? उन्ने बेरा सै, मेरे छोरे की कोई बूझता भी कोनी आड़े जात। कोई मतलब सै, 24 घंटा का काम हो गया। क्यां तै बड़ड़ बड़ड़ लाग रही है? मैं फोन में बड़े रहता हूँ, थारे भामें किमे हो जा घर में। ठीक, के हो गया? आवाज ना आती? घमासान माच रहा वो नीचे आंगण में। ये तो रोज का काम सै। रोज का काम तो तेरी माँ ने बना रखा रोज का काम। और वा या लुगाई मेरे पे ना सुण के मानेगी किमे, जिस दिन सुनाएगी ना, सुथरी सुनाएगी। क्यां तै सुनावेगी? अर तेरे तै बड्डी सै, तू अच्छी लागेगी सुनांदी? बड्डी आले कोई एक भी काम करे है वा? एक बात बताओ मने, ऐ के जामोड़े है, कित तै ठा के ल्याई थी तमने? किसी बेबुद्धि की बात करण लाग रही है। तन्ने कोनी बेरा जाम राखे के ना जाम राखे। मन्ने तो जब बेरा पाटेगा ने, जब तेरे गेल इस घर में बेटा आला व्यवहार हो। सारा दिन माँ नू करी जा है, मेरा बेटा गुल्लू, मेरा बेटा गुल्लू गेल गलत कर रहे हैं। हद होया करे, उसे नू ना दिखती उसका एक औलाद और भी है। अरे तो के बात होगी, माँ ने बस नू लागे है अक बाप सग्या कोनी उसका, ज्यां तै उस गेल गलत करण लाग रहे हैं। तो उसके काम इसे सै ना, बाबू राजी है उसका मार के। अरे तो या चीज तो मैं समझाण लाग रहा हूँ। जब मेरे पे किमे गलती हो जा, तो मेरे नहीं मारदे बाबू? मेरे इस चीज का दुख कोन्या, उसने पिट्टे हैं, कुट्टे हैं, कुण के कह। जब माँ बार बार या बात कहे ना बाबू ती, अक तू तो अपने अपने छोरा कह है, पर उन्हें या सोचनी चाहिए, ओड वालों का, ये अपना अपना के, बाबू भी गेल तै ले आया था के, किसी बात कर रही है वा? अरे कोई बात कोनी, माँ का दिमाग इसा होया करे, अरे असल में तो मोह होया करे बालक में, ठीक सै, उसमें ज्यादा है। मेरा है ना जी कई पैसा करा, मैं अच्छी खरी खरी सुनाई दूं। तू पागल हो रही है के? कमी में आ जावांगे आपी, और तू इस घर की बहू सै, नू कहंदी सुथरी कोन लागे। तू है ना, 5-7 दिन मन्ने मेरे घरां भेज दे, मेरा दिमाग सही हो जाएगा। हाँ, तू सही, तू तो बचदी अपने घरां चली जा, मैं कित जाऊं? इतनी चिंता हो ना तने मेरी, तो कदे लुगाई ने बाहर ले जा, घुमा के ल्यावे, त्योहार आण लाग रहा, खरीदारी करवावे। अपनी माँ बरगा तू हो रहा, कदे भूल के भी कह, चल बाजार में ले चालूं, पीहर तू जाण दे ने, बाजार में तू ले जा ने, के करूं मैं? ये भाई ना, असली बात पे तो दुख तो तेरा यो सै, माँ का तो बहाना ले रही है तू। देख्या, बहाना बतावे है। अर जै है ना, सच्ची बात बताऊं, शॉपिंग नहीं करवाई ना, माणस मैं अपना घरां चली जांगी। बस, तन्ने तो ये धमकी देणी आवे है, जब तेरा काम हो जाए तो ठीक, नहीं फिर अगले ने धमका धमका के जमा सुखा दे। तो और के करूं, कितनी सूख रहा, पड़दा हुआ दिन भर, दिन भर सूख तो मैं गई। बस रहण दे, हो जाएगी मोटी, कल करा लूंगा शॉपिंग। उनका डाउट है, उनका काज नहीं है रामफल के। हाँ। तू चली जाइए, मैं खेत कान्या जाऊँ, पाणी का उसरा है, लगा दूंगा पाणी। फिर मेरे छोरे भी लगा देंगे पाणी, आपे चले जाइयो, मैं के जाती अच्छी लागूंगी। तो छोरा एक तो अपने काम पर जाएगा, और इसने फुर्सत है कोन्या। हाँ, जा रहे रोटी दे दो बाबू। क्यों भाई, मन्ने पेड़ ला राख्या है, झड़का है, दूर तोड़ के दे दूं। आडी बात क्यों करे हो मेरे से? काम सै, दे दो ना। आडी बात क्यों होती? मन्ने बेरा तने के काम सै। ले लिया वहाँ। के देखा, एक काम करो, छोरा ने रुपये दे, क्या तुम दे आप? कित तै ल्या दूं? कित तै थारे तो रुपये कोनी बाबू, इडाल खाना ना है तम। बाबू। हाँ भाई। 5000। के करेगा? ये मैं शॉपिंग करा के ले आऊं। देख्या, बेरा ना मन्ने इस बात का, इसने तो रुपये दे ही देवेगा। ये पेड़ गोज में लाई रहा बाबू, किधर रखे रहता? फिर अगला कमावे सै। फिर कमावे सै तो मेरा भी कमा लेगा। क्यों या नौकरी ना मिलती तो? तो कद कमाओगा, नुए तो पूछूं सूं। अब कमा लूंगा बाबू। अरे या तो नेरा नेरी दिखण लाग रही, नू तो तू नू कही जा मैं भेदभाव कोनी करदा, इब दिखण लाग रहा। कद कमा लेगा भाई, बूढ़ा हो जाएगा जिद लागेगा कमाण। इब 1 लाख होने, दो सै, थोड़े दिन में तीन हो जाओगे। मैं कत्ता है खर्चा पाड़ू थारा। ले कर ले बात, नौकरी के हाथ में धरी सै, किते मिलेगी जदे तो करेगा, या लोगां के हीट ढोण लाग जावे, उसमें भी फिर तेरी नाक कटेगी। अरे नौकरी लागण ना लाग भी जाऊं रे माँ, यो तो पढ़ा है बढ़िया स्कूल में, मैं घटिया में, भेदभाव तो शुरू तै ही करदा आओ बाबू। तेरी नीत कौन सी पढ़ण की, जित ठाया था तो मैं स्कूल में था। हाँ तो मतलब ठावेगा, इस पर रुपये लाग्या करते, जा मारी, और सरकारी में भेज दिया, उसमें के पढ़ाई होवे सै, इसकी पढ़ाई बढ़िया स्कूल में हमेशा। कदे जा था स्कूल में, डोलिया पर कूद कूद के भाजा था यो। खूब जाया करता, नीत कोन थी तेरी? हाँ, मेरी नीत कोन थी? बहाने बनाओ माँ। रोले ना मचाओ, कोन जांदे बाबू, चाल ऊपर। हाँ, हाँ, इस चीज का भांडा ही म्हारे ऊपर फुड़वा दे फिर। अच्छा, भांडा फुड़वा दे, बस तेरी ये चाले जाऊ रे। मेरे ऊपर रोना मत ले दो। ना क्या ना चालण दिया तमी। अरे रोना तो म्हारे पे, के बात माँ, हैं? तू नू बता दे, गेलड़ी इसने ले आई थी, किसने ले आई थी? अच्छा, देख क्या, आ गई ना असली बात मुंह पे। तने ले आ दी, इसकी है ना कति इज्जत खोलेगी तू। मैं पहले बता रही हूँ, माँ बतेरी होगी, जेठ अपनी जगह है। क्या तै? अरे सारा महीना कमावा है अगला, अगर एक दिन हम बाजार में चले जाते, के बिगड़ जाता थारा? ये सारे करनी तेरी तो सै, नाश तेरा ही जावे सै, या ही चीज भड़काए जावे कि यो अलग सै, यो अलग सै। सासू का के तू? सासू का भेष में राक्षसी है, पूरी राक्षसी। हाँ। ना। तेरा बुड़के ना भरे, जब इतनी बोल रही सै तू। क्या तै? तम बुड़के भरोगे, मैं चुपचाप खड़ी देखूंगी। इस बहम में ना खोइयो। जा फिर मर ले ना बाजार में, चली जा ने। टाल कर दूंगी, तू करवा ले घर का काम। इब आप नहीं हांडे ना काम में, तबड़ तबड़ कर दी, तो मेरा भी नाम बदल दिए। आज मेरी सासू वाली, मैं करूंगी काम तेरे घर का। मेरी माँ ती उल्टी नहीं बोलेगी, पहले बता रही हूँ। हाँ, तेरी माँ रुपये दे के जावे सै मेरे ते। क्यों? कि या बात बोलिए या ना बोलिए। थारा पल्ला मर रहा, मेरी माँ रुपये देवेगी, हैं? नीत तो तेरी या है मांग के खाण वाली। गलत घर में हो माँ बेटा, गलत घर में जमा। हाँ, ये छाती फूकण लाग रही है तुम्हारी। दे देगी तो क्या हो जाएगा? ना, के छाती फूक दी, बता। कोई एक काम बता, तेरे पे खर्चा ले लिया, तेरा घर का काम ना करती हूँ, तेरी इज्जत ना बोलती हूँ, और इज्जत करवाण लाग रही है तू अपनी करनी। ए रपिये तू बतेरे ले लेवे, यो तो मैं थोड़ी सी चालण कोन देंदी। खसम कमावै मेरा, आगी बात, बरत फेर सिर पर धर के नाच लेगा उसने। वो भी ना बरतण देती तू। ए तू जा ले, क्यों मेरे माथा लागण लाग रही सै? मेरा छोरा और चला गया उठ के ने। चल ले। दो घड़ी तो सुकून तै बैठने कोन देंदे। सुनो के? चा पी लियो। तो ठंडी हो, खड़ा होके चा पी लियो। सोण दे, मैं कोन पींदा चा। हाँ, हाँ, चा क्यों पियोगे? थमने तो मुंह दारू गैल धोणा है। मैं बताऊं कितना? ठीक कहण लाग रही हूँ, के बताओगे? एक तो तड़के पहले दिमाग खराब ना करे, अगर आई बात समझ में। दिमाग खराब कोन कर रही, थम अपनी देही खराब करण लग रहे हो पी पी के ने। कुछ खा भी लिया करो। खा रहा क्या है? एक काम कर, ओ रुपये दे मन्ने किमे। क्यों, भात भर के आणा है? बताऊं, भरवा दूंगा तेरे कट्ठे भात, जितनी कही है ना उतनी करे। सारे पिला के दे। ये दीदे काटने की जरूरत कोन्या, कोनी मेरे पर पिए। कड़ै गई। बोल दे, यो बोल दे डायलॉग पीछे ते था। बोल दे। दिए कत्थे? ठीक है। रेडी, रोल, एक्शन। कड़ै गए? दिए कत्थे, जो मांगो हो। रहण दे, बतेरे दाब री है, सारा बेरा मन्ने। हाँ, घणा फौज में लाग रहा है ना, इतनी रकम दे दी, ला ला के धर धर के भूलूं मैं तो। एक बात बताऊं, ये हाड़ है ना मसाला मांगे है, कई दिन हो गए दिख रहा, डार मना ही है। कदे तू न्यू सोच दियो बाबू मेरे गैल है, तू भी अर बाबू भी जांदे दिखोगे आड़े ते। अच्छा, इतना डर है? तो एक काम कर, जे बाबू तै कोन डरै, जा बाबू धोरै मांग ले रपिये। मैं तू बोला ना, तू तो मन्ने सुहांदी ए कोन जमा भी, जब इतनी फालतू बोला है। क्यों सुहाऊंगी मैं? गुण की कहूँ ना, मानै औगण की। अरे बेरा तेरा किसा गुण है, लिकड़ जा आड़े तै, दिमाग खराब ना कर, नहीं मार दूंगा टेटवा मोस। या चा पीणी है, दो घूंट। ए, तेरी चा ने। बोतल मंगा दूं? अरे तू लिकड़ ना आड़े, दिमाग खराब करण का मतलब सदा हमने बस। आई, तबीयत तो ठीक सै तेरी? के बात, नीचे कोनी आई तू काम करण खातर? बाट देख के मैं ही आ गई तने बोलण। क्या ताई फिर, कोना करती काम? सिम रहा मेरे किमे? न्यू क्यूकर बोले है? के हो गया? सही बोलूं हूँ, वा नीचे रही रेख में, मैं गाल देना नहीं चाहती। इसके कर्म मैंने गाल दिवाऊंगे मेरे पे। तूने बता दे, 6 महीने हो गए मैंने अपने पीहर तै आई, इसने एक 2 मीटर 200 रुपये वाला भी कदे कपड़ा दिवाया हो मेरे ते? पीहर जाण की कही तो नाट गए। आज बोला शॉपिंग करवा ल्याऊंगा। इतनी भुंडी कलह मचा दी नीचे, इतनी भुंडी कलह। क्यां तै बेबे, मेरा खसम कमाता कोन्या, अक उस पर मेरा हक कोन्या? सब क्यां पै हक है, पर आपां इस घर में ब्याही आ रहे हैं ना, बहू कोनी, नौकरानी हाँ। वो 10 रुपए का कंघा दुआ के राजी कोनी, तू उसते के उम्मीद करे है? ना बेबे, एक के तरफ बरतै है ये चीज भी। जेठ जी का नाम तै तो लड़न लाग रही थी, किस तै रुपये दे, वो ही लाडला है, हम ना लागते कुछ। लाडला? जेठ जी तो बिगाड़ दिया, जिंदगी खराब करण लग रही है आपके बेटे की। इसी तो माँ ही ना होणी चाहिए। दिमाग खराब करके धर राख्या है, घर में रहना दूभर हो रहा। साची बात बताऊं बेबे, चाहे तू मेरे गेल लड़ ले, चाहे मेरे गेल मार पीट कर ले, मैं तो एक तलाक काम करूँ कोनी ढूंढ में। हाँ तो ठीक सै, मत ना करे काम। और मैं क्यों लड़ूंगी, तेरा मेरा बैर सै के? मन्ने ना बेरा। कर तू आराम, नीचे जाऊं, मैं बताऊंगी माँ ने क्यूकर काम होवै। मेरा तो जी घबराण लाग रहा है, बेरा नी के टेंशन होगी घर ने। फोन नै इस मिला रखा था, जा मैं, बेरा नी के दिक्कत पाओगी। माँ, माँ। कौन है? भीतर आ जाओ। माँ ए। माँ कित है भाभी? जीजी राम राम। राम राम जी। आओ बैठो। माँ कित जा रही है? के बात? माँ तो आड़े बैठे तो एक बार, कि आओ फिर बता देते, हम तैयारी करते कि। बैठ जाओ। तैयारी के, माँ ने फोन करया था। क्या खातर? बुला देखो तो ऐसा काम था। फिर नु सब ये काम था। हमारी कौन सी जमीन बेचनी, थारे साइन चाहिए? और इतनी तावड़बाजी में छोरी चप्पल चप्पला मारी है। तावड़बाजी में मैं तो ऑफिस में जाऊँ था। हाँ। उड़ता उल्टा आया हूँ। बेटा। बता, पल्ले का भी कोन लाई। माँ। आ गई तू? राम राम माँ। राम राम बेटा। के बात होगी माँ? तने बेरा, मेरा तो जी लिकड़ गया था, बेरा नी के टेंशन की बात होई घर ने। जी तो इनने मेरा लिकाड़ राख्या सै, मैंने को मेरा जीना हराम कर राख्या इन दोनों ने मिलकर ने। माँ, तू अपनी राम कहानी सुनाण लागी, बेचारे परेशान होकर आए हैं। बता तो, इतनी तावड़बाजी में क्यों बुलाए हैं? तन्ने क्यों बताऊंगी मैं? मैं तो मेरी छोरी ने बताऊंगी। और मन्ने कोन रहना इस घर में बेटा, मन्ने अपने गेली लेके चाल। माँ, पहले बात तो बता, बात के होगी? तन्ने ले जाणी कि ना ले जाणी? देख माँ, रोला मचा के नहीं, राजी खुशी चाल सोवै, तेरा घर है, जै इनने किमे कही है, वा बता, उसका फैसला करांगे। बेटा, बात या सै, इस घर में मेरी इज्जत कोनी, ना ये दोनों बहू मेरी सुनती और ना तेरा सुसरा सुनता। अगर थम मन्ने ले जाओगे तो ठीक सै, ना तो मन्ने किमे खा पी के मरना पड़ेगा अड़े। माँ, तू शांत हो एक बार। भाभी, के कहवै माँ? थम दुखी राखो मेरी माँ ने। एक बात बताऊं जीजी, आ रे थके आए हो, घर के मेहमान हो, बैठो, चाय पाणी पियो। अर इनका दुख सुख जितना पूछणा है ना, बैठ के पूछ लो। अर रही म्हारी बात, इनका फैसला म्हारे पे होवे कोना, बाबू ही करेगा इसका फैसला। एक कित जागी, कित रहेगी। हाँ, तो मेरी बेटी पूछ लेगी मेरे तै। हाँ, तो पूछो कोनी। बना रखा घर का। बाबू कित जा रहा माँ? देख लिया, ये नुए करे पीछे तै मेरे गेल्या, ना तो मेरे दिल की बूझदे, ना कुछ और, ना किमे रोटी सब्जी खाण नै देते। सारा सौदा मिलेगा माँ, बाबू नै बुला एक बार, हिसाब किताब भी करांगे। मन्नै कोनी बेरा कड़ै जा रहा है। मन्नै तो नू सोची थी, मेरे ब्याह पाछे नै दो भाभी आऊंगी अर वे ध्यान रखेंगी, पर मन्नै के बेरा तेरा नू जीणा हराम करेंगी ये। हाँ तो बेटी, मैं भी तो नुए कहणा चाहूँ हूँ कि मन्नै अपणे गेली ले चालो, उड़ै मेरी इज्जत हो जाएगी। बैठ जा बेटा। तू बैठ माँ एक बार। के बेरा मैं थारे खातर चाह पाणी ल्याऊंगी के ना ल्याऊंगी, ये मैं बणा ल्याऊं। चाह पाणी के भूखे कोनी माँ, पर एक रोला सुलझा ले। एक बात बता तू मन्नै, वा तो अटारी में चढ़ रही थी, तू भी इस लहंगे नै फरफरांदी हुई चढ़ रही है अटारी में, के बात है? बात के है, थम बताओगे? ऊपर जा कोनी सकदी के मैं? ए, जा तो सकै सै, पर नू तो देख ले, घर का काम पड़्या सै, किमे सब्जी रोटी बणा ले और घर का काम दाब ले। हाँ, तो मैं के करूँ, काम पड़्या है तो कर ले, तन्नै दिखै है तो, मैं तो कोनी बणांदी। आए, तू नू कुकर बोलण लाग रही सै, और तू ना बणाओगी तो कौन बणाओगा? कौन बणाओगा? घर में तू रही, हाथ पांव चलण लाग रहे तेरे, मन्नै आज तो बेरा पाटा, बोलना चाहिए। ये जीभ नै ना काट ले, ना मैं काट दूंगी। ये जो तुम मेरी जुबान पर चेपी लगा रखी ना माँ बेटा नै, आज ताईं लाग ली, इब कोनी लागै, और नू ही बोलूंगी। मैं नू कहूँ, टाइम तै पहला मान जा, ना तेरी ये देही है ना, या बध जाएगी। के देही बधाओगी? टाइम तै पहले ना थम मान जाओ, ना तो थाने के चक्कर कटवा दूंगी। ए, थाने तक की धमकी देण लाग रही है। तो क्या करूं, तुमने नासमझ लठ दे राख्या मेरे। हमने किमे नी लठ दे राख्या, तू काम करदी तो कर ले, देख मन्नै भूख लाग रही सै करड़ी। लागण दे, और ठीक सै, थोड़ी देर भूखी मरेगी, और ही झोटा सी थोड़ी कम हो जागी। और मैं तो कोनी बणांदी माँ, बणा ले वा रसोई रही। नू तो हाथ ना की मुझ में तो नून मिर्च लेके मैंने अपने कमरे में धर रखे हैं। तो कमरे में धर ले, इस चीज की कमी और सै, फेंक ले अपणे न्यारे ढोबरे। अच्छा, तू मन्नै न्यारा भी कर देगी? तेरी औलाद किमे कमावै सै जो मेरा पेट भर देगी? फिर उसका ब्याही आ रही सै, तो उसके गेल्या रहेगी, और कित जागी तू? तो उसका ब्याही आ रही, वो मेरा कहणा तो कोनी मानदा, तन्नै तो मुट्ठी में ले राख्या वो। अपणे बेटे नै अपणे पल्लू तै दूर भी कर दे। वो तेरे काबू में कोनी, तेरी गलती सै। वो कह्या करै ना, गोरी में गुण होंगे तो पिया घर आवेंगे। ए, तेरे में किमे गुण तो सै कोन्या। अरे, गोरी के अपणी यात्रा करवाओगी जब माँ अपणे बेटे नै छाती कै लाई राखेगी। ये तो माड़े सैं तेरे करम तेज सैं, जब मेरे छोरे कै आगी, जे जावै नहीं सै कुसे कै, तन्नै बेरा पाटै फिर। हाँ, तेरा सपूत घणा सिड़ावै मन्नै। ए, बात तो सुण ले। हे राम, अच्छे दिन आए, ये तो खुद टूक पो के खाणे पड़ेंगे। ना वा सुणती और ना या सुणती। के हो रहा सै मेरे घर में यो? ना सुणना हो रहा भाई तो। बाबू, बात का तो बेरा पाटै है, नू कहण में के आवै है? तू इसनै जाणती कोन्या जिसी सै। किसी हूँ, बताइयो एक बार। माँ, बात बूझ लेण दे एक बार, पहले सिर पर चढ़ण लाग रही है। तो यो के मतलब सै छोरी के जाण का? सही ए मतलब सै, जब थम मेरी इज्जत नहीं करोगे तो मन्नै तो जाके छोरी कै रहणा ही पड़ेगा, और या भी नहीं राखेगी तो वृद्धाश्रम में जाके रह लूंगी। माँ, ये बात तो मन्नै तेरी अच्छी ना लागी। तो इसनै के नू बेरा घटी बधी के चीज हो है, के कहेंगे इसके सासरा आले? अर क्यां खातर आके बैठी है उरे या? बाबू, ले जाण नै मैं नाटूं कोनी, पर माँ, राजी खुशी आ मेरे घर नै, पर लड़ाई करके कदे भी कोनी राखूं मैं तन्नै। मन्नै इस बात का बेरा था, क्योंकि खून तो इससे का ही है, इससे बड़ बोलेगी। मैं तो अपणा वृद्धाश्रम में रह लूंगी और उड़ै भी ना रखेंगे ना तो कुआ जोत टोहलूंगी अपणा। माँ, तू इसी बात क्यों करण लाग रही है? अरे एक बात और, जब घर बसाणा होया करै ना, दो आदमी बोले, एक नै चुप कर जाणा चाहिए, जिब ए घर बस्या करै। फिर मैं ही क्या तो चुप हूँ, अगले भी तो चुप हो सकै हैं। देख ले बाबू। कोन्या इसकै समझ में आवै, भैंस कै आगै बीन बजाए तै के वा समझ जा सै, नुए इसकै गैल बण रही सै। अरे वो छोरे नै या समझा नहीं सकती? मेरी बात तो सुण ले बाबू, ये बटेऊ है, हम दोनों के बीच में के लड़ाई होंदी कोनी, पर मैं बोलूं जिब वो चुप कर जा है, और वो बोलै जिब मैं चुप कर जाऊं। नुए घर बस्या करै, दोनों जिसे होगे, सांझ तै पहले उजड़ जा फिर घर। ए, थम तो बटेऊ और छोरी, थम ए तो लड़ो सो, मेरे तो पूरा कुणबा गेल लाग रहा सै। तन्नै किमे काम की कही के? तन्नै धोए धाए लत्ते मिले, बणी बणाई रोटी मिलण लाग रही है, सांझ सवेरे तू हांडण फिरण जाण लाग रही, लुगाइयां धोरै तू बैठे, सत्संग में तू जावै, और तन्नै के चाहिए? मन्नै टूक कोनी मिलदे इस घर में। या बात तो नाटगी है। मैं मान ए कोनी सकूं माँ या बात तो, तू भूखी रह जा, दिन में चार बार रोटी खावै तू। क्या ना मानेगी बेटी, तन्नै के इसनै तो बस एक दिखै वो नंदलाल इसका, और किमे कोनी दिखता, उस तै कोई किमे मन्या का हो, इसकै चुड़की उठै सै। माँ, तेरे दो छोरे हैं, दोनों नै बराबर राख। जुकर मेरे खातर दोनों भाई बराबर हैं, चाहे छोटा हो चाहे बड्डा हो, कोई कम कमांदा हो, कोई घणा कमांदा हो, पर नू थोड़ा ना कि भेदभाव करांगे आपां। ये तो मैं तो बराबर राखूं सूं, यो तो कोनी राखता, यो तो उसनै अपणी औलाद कोन समझता। गाल में तो पीटता रह्या उसनै, बता के मतलब सै इस बात का? तो माँ पीवै क्यां तै है वो? गलती ना है। या मन्नै कहवै इसतै, मन्नै कहवै या चीज। बाळक सै, धीरे धीरे करके सारी बात समझ जाएगा। है वो, बड़ पीपळ बधेंगे उसके। फिर किधर लगवा दे ढंग की जगह नौकरी। जांदा कोनी छोरा गेल्यां, छोरा गेल्यां चले नहीं जा। अरे सब ये है ना डींग नाक के बड़ी बड़ी, जिसा तेरा छोरा सै ना उसा ए तू सै। माँ, एक बात बताऊं, बाबू अपनी औलाद ने कहन लाग रहा है, इतना हक हर माँ बाप ने होया करे कि औलाद गलत लाइन पे चाले तो माँ बाप समझा सके हैं, इसमें तो कोई गलत बात ना है। ना। बल्कि तन्ने और धमकाना चाहिए। माँ, दारू पी पी के ना पूरा शरीर खत्म हो जाएगा और कल ने किमे हो गया, भगवान ना करे, फिर तू किसके लागेगी? हाँ, या बद्दुआ दिए, या कसर बाकी थी, या तन्ने पूरी कर दी। माँ, तू तो इसी बात करे जणू मन्ने भुंडा लागता हो वो। लागेगा तन्ने तो भुंडा वो, क्योंकि वो तेरा सगा भाई कोनी ने, गुल्लू रहा मेरा खून। इसने या ए तो तेर मेर कर राखी सै घर ने, इतना उस छोरे ना बर्बाद कर लेगी ना, इतना ना खाट में बैठा लेगी, इतना चैन कोनी आवै इसने। बाबू, जिब ती माँ का समझ में आओगी ना ये सारी बात, इतना बहुत घणी देर हो लेगी। ये छोड़, या तो नुए रह जाएगी। तू आज ही जाओगी कि तड़के जाएगी? ना बाबू, घर के छोड़ा जा है, डंगर ढोर रे, और घर के काम रे, टाबर टीकर रे, न्यू थोड़ा ना काम चले है। हाँ तो हितेश पै किमे पैसे ले जी अपने, तू वो ले जी किमे सूट साट। ना बाबू, मैं तो किमे कोन लेके जाऊं, बस मैं तन्ने बस ते छोड़ आइयो। अरे वो दिवा ले आओगा, मैं कह दूंगा उससे। ठीक है भाई, इसे तो नू खाली हाथ थोड़ा भेजूंगा। चल, हाँ, कर ले तैयारी अपनी। तेरी औलाद सै, दुआएं देवेगा। वो मेरी सासू को ईंट मारूंगा ठा के, डट जा ना, कदे तो टिक जाया कर बेबुद्धि। फोड़ ए दे मेरा बोबरा, मर जाऊंगी तो ठीक रहेगा। जा कर ले तैयारी अपनी। चल बेटा, बैठी रहण दे ने। हाँ तो बैठूंगी घेर में तो मैं, उड़ै तो मेरी सुणनिया कोई सै कोनी। थमने सुनाऊं तो उल्टा मन्ने सुनाओ। ठीक सै, कर ले जो करे जाओ तेरे तै। माँ, मनीषा, आ जाओ, या गाड़ी उल्टी दे के आणी है मन्ने। ध्यान राखिए अच्छा अपना। चल पड़ी बेटा। हाँ बाबू। जिंदा, जिंदा। बस, ले। उधर ले, चीज चाज ले जी। बाबू, इतना कम मैं के करूंगी? दे देना चाहिए तो। धर ले बेटा, धर ले। दे दे, दे दे। मन्ने जरूरत सै 1000 रुपया ही। आराम से जाइए, पहुंच जा जी, फोन फान कर दियो। ठीक है। ठीक। चल जी। बैठा दे, क्यों वो गाड़ी भी छोड़ के आनी फिर। चल, और जान दे, फोन कर दिए। ठीक सै बेटी, आराम तै जाइए और जान दे फोन कर दिए और तेरी सासू ने राम राम दे दिए। ठीक सै माँ। और राजी खुशी आती जाती रहिए। ठीक सै, फोन कर दे। ठीक सै बेटा। ध्यान रखिए बाबू। हाँ। बावली रुआ के जागी थी जमा ए। बैठ जा, बैठो ने। ले। छोरी ने देख ले माँ, तमू तक नू कही हो तो भाई ले, ले, ले रही है। ले जागा। दे दे छोरा ने, दे दे रुपये। हम दे रखे हैं। तू कड़े जा रे? जल्दी आ जाइए। कै दिन नू चुपचाप बैठ के देखी जाओगी? नू तो देखो, माँ ने आज जो हरकत करी, वा के सहण जोगी थी? अरे छोरी बटेऊ बुलाण का के मतलब था? वो बटेऊ म्हारे बारे में के सोचता होगा? अक देख रे, किसा जमाना आ गया, घर में दो दो बहू, दो दो बेटी, और एक बूढ़ी की सेवा ना होती। तो के करां, माँ का तन्ने बेरा कोनी। माँ का बेरा है मन्ने, हर दाऊं बेरा पाट गया इब तो, वा लुगाई कुछ भी कर सके है, अपना न्यारा हो जा टेम ते। दिमाग ठीक सै, नू न्यारे ना होया जाया करे। गाम राम के कहेगा? गाम राम इब के कहवे है, हैं? जब खड़ी किलकी लागे हैं, हाय रे मेरे बेटे के गेली भेदभाव है, हाय रे मेरा बेटे के गेली नू करे है। जब माँ ने नू लागे है कि म्हारे रहे तो उसके बेटे के गेली अत्याचार हो रहे, तो न्यारे हो जावांगे, किमे बात कोन्या, राड़ तो कोन्या होगी। अरे ऐसा किमे कोनी, माँ का खाली बहम बढ़ रहा है, सब किमे होण दे, हस्ती भी नू करण लाग रही है। या ढील दे जियो, आज छोरी बटेऊ बुलाए थे, तड़का बुआ और ने बुला लेगी जब कड़े बड़ोगे, मामा ने बुला लेगी जब कड़े बड़ोगे, हैं? खड़े खड़े सफाई देंदे रहियो और कोई सफाई ना मानेगा, नू सोचेंगे सच में इसे है ये। बात तो तेरी ठीक सै, लेकिन मैं ये फैसले ना ले सकदा, बाबू तै बात करूंगा। बात नहीं करनी, बाबू ने समझा दो। नू कह बाबू, न्यारे रहे कम तै कम, बोल के तो रह जावांगे एक दूसरे तै। अरे भैया, दुश्मनी बधण लाग रही घर की घर में, काम म्हारे पै ढंग तै हो पा रहा ने। क्यों? माँ का मन में मैल भर रहा है। अरे तो कह दिए रे, कर लूंगा बाबू तै बात। अर जब बाबू हाँ करेगा ना, तो ही न्यारा होऊंगा, बात नै घणी ना बढ़ाइए। ठीक सै, कर ले बात ज्यूकर ठीक लागे। मेरे समझ में आई तो मन्नै बता दी। मेरे नाम की क्यां तै माथा में तोड़ी गेरा करे? तो तेरी ये बात सै सारे दिन की। वो तो भुगतूं मैं हूँ, तम तो सवेरे लिकड़ो, सांझ नै बड़ो हो, सारा दिन झेलनी तो मन्नै पड़े ये बात। फिर? लोग डोलियां चढ़े रहे हैं, शर्म आवे बाहर लिकड़ते हैं। कितनी अच्छी गुद्दी करके चला आया गुल्लू। लोकेश, सुणा भाई, क्या हाल है? ठीक ठाक। और लेगे ठेके कानी? ठेका ठाका तो छोड़ दे भाई, मेरे रुपये पूरे कर दे, ठीक सै? तो दे देंगे, इसी कितने हो रहे हैं? 6-7 लाख रुपये हो रहे हैं, थोड़े बहुत कोनी हो रहे। दे देंगे, इब कल बाबा बूझ गया रहा, वो बढ़िया नंबर है, आओगा। ए, बाबा के चक्कर में तूने 7 लाख रुपये डुबा दिए भाई। तेरा मेरा किसना बंड्या यार लोकेश, बावली बात करण लाग रहा। आज तो पहले तो कोनी कही भाई तन्नै ये बात। भाई, इन चीजां का मन्नै ना बेरा, ठीक सै? मेरा तो घर है, मन्नै मेरे घर कानी देखनी पड़े है। बात तो तेरी ठीक सै लोकेश, पर एक बात बता नै यार, इतने इतने रुपये एट ए टाइम कित तै ल्याऊं यार? भाई, आज सांझ नै रुपये कर दिए, मैं दोबारा बोलण कोनी आऊं, ठीक सै? बालक आवैंगे, उन्हां नै संभाल लिए फिर अपना। अरे, इतने इतने रुपये एकदम मैं कोनी आऊं भाई, लोकेश पाछे दे दूंगा, देख मेरे पे भी भाई, आज करने पड़ेंगे, मन्नै ना बेरा भाई गुल्लू, जित मर्जी तै लेके आ, मन्नै आज शाम नै 6 बजे तक रुपये चाहिए अपने, ठीक सै? ये बात तेरी अच्छी तो कोनी भाई लोकेश, भाईचारा बिगड़ा भाई नू। भाई, तेरी जितनी समझनी थी समझ ली, ठीक सै? रुपये लिए अपने शाम तक, मन्नै ना बेरा है। इतने रुपये कड़े तै ल्यावै गुल्लू? सांझ नै बालकां नै बेचेगा। सांझ नै तेरी देही तोड़ के जाण दे देंगे। किमे ना किमे खुफिया दिमाग तो लगाणा पड़ेगा। के ढूंढण लाग रहे हो? के खो गया? अपना काम कर जाके ना। के काम करूं? ये रुपये मन्नै धर राखे हैं। तो नथ के रखे, धर रखे हैं। अरे तुम तो दारू में उड़ा दोगे इननै। और क्यां खातर सामान खिंडाण लग रहे हो? दिमाग खराब करने की जरूरत कोनी। सारे हाण काम के मैं लागी रहूं, चाहिए के तमनै? चली जाएगी अड़े। तन्नै 24 घंटे मेरे गैल गैल हांडण में मजा आवै के? हाँ, खुशबू, मन्नै तो थारे मां गैल गैल घूमी जाऊं थारी। दिमाग खराब ना करा, जो काम सै ना मेरा, वो काम कर लेण दे। तो चाहिए। देश तै न्यारी भड़क सै मन्नै, तेरे गैल माथा मारण का कोई शौक कोनी। मैं जाणू भड़क क्यां की है। सांझ आली पी तो ली, अब उतारण नै फेर बोतल चाहिए। तू डट जाएगी अक नुए मान जाएगी? अरे रख दे तो भी तू है। क्या रहा है? यार, दिमाग खराब करने का मतलब सारे हाँ, दिमाग खराब भी मैं करूँ हूँ। भड़क रही जा फालतू की। इब इन काले पीले पन्ने का के करेगा? अपना काम कर जाके, मेरा दिमाग खराब करने की कोई जरूरत कोनी। लिकड़, लिकड़, लिकड़। मैं 24 घंटे। बाबू। हाँ भाई। नौकरी मिली है अर थारे साइन की जरूरत सै, के नॉमिनी नामिनी के बनाया करे। साइन तो तमने मारने कोनी आऊं, अंगूठा टेक दे। नॉमिनी नामिनी मन्ने क्यों बनाओ है? मन्ने क्या अंगूठा टेक दे बाबू, मन्ने कोनी बेरा, साइड दे। बेटा, ये एक मिनट, एक मिनट। के ल्या दे उरे नै। अर मैं कह्या करती थी ना, एक दिन जरूर कामयाब होगा यो। एक मिनट जमा, क्या कहिए? बता दी रे एक बारी, कोनी सुण दी एक बारी मैं, ल्या उरे नै दे। अर बाबू, ला अंगूठा साइड देनी। घणी स्याणपत ना खेल मेरा भाई। बाबू ये तो अनपढ़ है, मैं पढ़्या लिख्या सूं, सारा बेरा क्यां के है। जमीन के कागज हैं बाबू ये। ओ भाई, क्यों झूठ बोल रहा है? सुहाण कोनी मां, मैं नौकरी लागू हूँ, देख लिया, आड़े भी भेदभाव करे हैं। जब मैं झूठ बोलूँ हूँ ना बाबू, पड़ोस में तै कोई सा बालक ने बुला ले और उन पर पढ़वा ले। ये झूठ बोला माँ, तू मन्ने झूठ बोल रही हो, झूठ बोल रही हो, पढ़ा लिखा है। अरे एक बात बता, मैं तो हमेशा इन्हें गलत समझा करती, पर तू तो घर में नाश खेत सै। क्या करा था इन कागजां का? बता मुझे एक बार, क्या करा था रे? नाम करवावा था आपके बाबू के गुट्ठे लगवा के ने। यो नाम करवा के भी कोनी पार तारे, इस सारी जमीन बेच के खा जाएगा यो। सही होता अगर मैं तेरे तेरे बाप धोरे छोड़ आती, वो भी नशेड़ी था, नुए तो उससे मन्ने तलाक लिया था, फिर मन्ने के बेरा था, खून तो तू उस्से का है। के करूं माँ, जुआ में रुपया हार गया 7 लाख। जुआ भी खेला तू? वो अगला सांझ ती का टाइम दिया है, ना मन्ने मार के गेर जाएंगे। अरे मर जा तू, कट्टे कलेश, कम से कम मेरी छाती पर बोझ तो कोनी रहेगा। मैं तो बस क्यों मारण लाग रही है, रहण दे। मारण लाग रही सूं इसका मैं? न्यू बताइयो, इसके खातर मन्ने थारे तै के के कोनी कही। तो जा आज तू मारे सै ना, जो पहले इसका रेपटा मार दिया, तो इसका अक्कल लाग जा पहले। आज यो दिन नहीं देखना पड़ा, जो देखण लाग रहे सां। सही कह रही हूँ। चल ठीक सै, मेरे टाइम पर अक्कल कोनी आई, ईब तो आगी ने। लिकड़ इस घर तै। तू लिकड़ इस घर तै। माँ, डट जा, माँ, डट जा। माँ, माँ, कड़े जाएगा? डट जा, डट जा माँ, डट जा। किमे बात ना है, ठीक सै, होगी गलती, सुधार लेगा आगे तै। अर बेशक यो हमनै अपणे ना मानदा हो, लेकिन मैं इसनै बड्डा भाई मानू हूँ अर इसकी लिहाज राखू हूँ। अरे तू ए तो अपणा मान्नै सै, पर इस कुत्ते खातर मन्नै थम कदे अपणे ना मान्ने। हमेशा मेर तेर करती रही के तू मेरा कोनी, वा छोरी मेरी कोनी, सिर्फ यो मेरा सै। अर इसनै आज असली रंग दिखा दिए। बेटा, लिकाड़न दे इसनै घर तै, मत छोड़ दे इसनै घर नै, ना फेर काल नै कुछ और कर्म करेगा यो। बस तो इबे, क्यूँ रोण लाग रही सै? कर देंगे पैसे, 7 लाख तो सै, किमे मैं कर दूंगा, किमे हितेश कर देगा, दे देंगे। अर आगे खातर ख्याल रख लिए भाई। मैं हाथ जोड़ूं भाई, बाबू, मैं कदे भी इसी गलती ना करूं, नौकरी भी करण लाग जाऊंगा, बस ताम मन्नै इब काल बचा लो। कर देंगे इब आला तो हम, लेकिन ब्याह रख्या है, बाळकां आला होण नै हो रह्या सै, समझ गया? सुधर जा, किमे ना धरया है। देख लिया होगा जो तेरे यार वास्ते तेरे घर के करया उननै। मैं आगे ध्यान रखूंगा बाबू, कदे भी इसी गलती ना करूं, सारा काम करया करूंगा और दारू भी ना पीऊंगा कदे। माफी मन्नै थारे तै नी, बहुआं तै भी मांगणी सै। इसके चक्कर में ना कदे उनती भी इज्जत ना दी मन्नै। अरे बावळी, आदमी अगर दूसरा ब्याह करके ल्यावै सै ना, दोनों पे बाळक हो, उस पे भी, उस पे भी, तो न्यूए सोच के ल्याओ, घर बस ज्यागा, इन बाळकां नै संभाळ ले, इनमें भेदभाव नहीं करे। लेकिन बेरा ना के बढ़ता जा रहा है समाज के, एक दूसरे में इसा भेदभाव करे सै। देख्या आज के नतीजा हो रहा था। चलो, कोई ना, कढवा लिए भाई पैसे किमे, मैं दे दूंगा एक चेक बना के। ठीक सै बाबू। कर दिए इसके साथ, दे दिए। ठीक।